माँ। हाँ बेटा। हो आई भजनां में? जा आई मैं। माँ, मन्ने एक बात करणी थी तेरे तै। के बात है? माँ देख, मेरे गैल कितनी छोरी पढ़्या करती, सारी है ना कॉलेज में जाण लाग्गी, मेरा भी बाबू तै कह के एडमिशन नी करवा दे? देख बेटी, तेरा कहणा ठीक सै, बाकी तेरे बाबू के बिना मैं कुछ काम नी करूँगी। तो माँ, बाबू नै तू मना ले नै। बेटी, तन्नै लागै इसा जो तेरा बाबू मान जावैगा? ए माँ, बाबू मनाणा तो तेरा काम है। माँ, तू कहवैगी तो बाबू मान्नै कोन्या, मान ज्यागा। मुश्किल सै, मन्नै नी जचती जो मान जावै। माँ, तू एक बार बात तो करके देख ले। मैं कर ल्यूँगी, फेर न्यू देख ले, घर में कलेश हो जाएगी। माँ, प्यार तै मना लिए बाबू नै, देख सारी छोरी जावैं, मेरा भी तो जी करै बाहर पढ़ण का। बेरा है तन्नै, सांझ नै मेरे तै न्यू कह रह्या था अक बेटी का पढ़ावणा लिखावणा गलत बात सै इतणा। माँ, सारी दुनिया की जावै है, मैं के न्यारी जाऊंगी? दुनिया नै तो या रीति खराब कर दी, तन्नै के सुणती कोनी, मुश्किल लागै बेटी। माँ, सब एक जिसे थोड़ी हो हैं। ले बेटी, ठीक सै, तेरा बाप तै बात करूँगी। ए माँ, बात कर लिए, बाबू मान जाएगा पक्का। ठीक सै, जा तू तेरी भाभी गैल काम बटवा ले, दोफारा हो रह्या सै। मेरी माँ कितनी अच्छी है, कर लिए माँ बात, माँ करा ले। छोरी का तो पढ़ाई में मन सै खूब, फेर इसका बाबू मान जा जब सै ना बात, ले कहूँगी देखां मान गया तो। किवाड़ भी खुले पड़े हैं। गेट नै भी कोनी ताळा, न्यू कोई कुत्ता रै बिल्ली रै भीतर ना आ जा। बेरा टूटी में पाणी ए कम आवै सै। के करण लाग रही है? के करूँ, पाणी कम चाल रह्या है। पाणी कम चाल रह्या है, यो तो ठीक सै, या मोटर पाणी भर के उरे छोड़ दी। कोई और बाहर का धणी आवैगा किन्नै? बाहर का धणिया कुण आवै था? धरूं तो गी मैं, कित जा रहे थे आप? न्यू कहे कित जा रहा था? बेरा ए कोनी तन्नै, गाम में पंचायत हो रही, वा छोरी पाट आगी। बिजली पड़ो, धुम्मा उठो, हमने ठेका ठा राख्या है, हमने अपने घर तै काम तै मतलब सै। देख किसी बोली बोली बात करे है। अरे गाम की बेटी सै तो हम के न्यारे सां, हमारी बेटी कोनी? गाम की इज्जत सबकी होंदी होगी। ठीक सै, सबका वो कोनी होया करे ठेका, अपना काम कर ले ना, और सुन लेगा कोई। बड्डा स्याणा माणस के लायक हो सै। चाल तू आगे नै हो ले, मेरे कानी के देखै है? ठीक सै। ठीक सै ना सै, इसनै बेरा सारी बातां का। सराणा बैठेगी के? सराणा ना बैठती, तेरे ताईं पाणी ल्याऊं सूं मैं। ल्या दे फेर, मन्नै के बेरा, मखा इसी है, बेदळ सी है, घरे सराणा बैठ जा। इसका भी करड़ा काम है। बेरा नी पाणी ले आओगी, 1-2 घंटे में तो पाणी लेके आओगी। लिया ही बे। लो। बैठ जा फेर, के बात कह दी वो बता दे। हाँ, कोनी बतावै? बताऊंगी क्यों ना। ले मन्नै दे दे गिलास। धर दूंगा गिलास तो, पहले बात बता। मैं न्यू कह री थी। हाँ। अपणे मीनू भी एडमिशन लेण की कह री सै। तेरा दिमाग खराब हो रह्या के? इब 2 मिनट पहले मैं के कहूँ था तन्नै? वो तो मन्नै बेरा है, के कहो थे, पांचू आंगली एक सी ना होती। तन्नै सारा बेरा है, है ना? अपणा आप फैसला ले ले है। पांचू आंगली एक सार कोनी, तन्नै घणा बेरा है के? मन्नै किमे बेरा ए कोनी, ज्ञान ए कोनी, इसका मतलब मन्नै क्याहें का। आगे पाछे की मैं सोच लाए कोनी, मैं सारी सोच तन्नै है। इस छोरी की भी चिंता तन्नै, घर की भी सोच तन्नै, गाम की भी सोच तन्नै। क्यों दिमाग खराब हो रह्या तेरा, हैं? अरे किमे तो सोच लिया कर, खावै अर सो ज्या है। न्यू बेरा ए कोनी, घटी बधी का ज्ञान कोनी ना, अक भाई के करणा, के नहीं करणा, कम तै कम मेरी सलाह ले लिया कर। सारा ज्ञान सै। तन्नै ज्ञान हो तो तू इस ढाल की बातें ना कोनी करै। के बात करण रही तू? अपने बालक के बारे में आपनै ज्ञान कोनी फेर? अच्छा, मैं दुश्मन सूं बालकां का? फिर? मेरे किमे लगदे कोनी बालक तेरे, तेरे एकली के, हैं? मेरी बात सुन ले, मैं तो या चाहूँ हूँ, अक गाम में स्कूल सै पाँचवीं तक का हो, बस इतना ए पढ़ावै अर फ्री हो जाए, बैठेगी ना। तन्नै कदे मेरी बात माननी कोन्या, तन्नै तेरी छोरी पर भरोसा कोनी, हैं? खोटे कोए खोदै अर डंड कोए भुगतै। अर म्हारे बालक पढ़ण लाग रहे हैं अर सही चाल रहे हैं, तो तू अपने घर कानी देखै ना। बोली, तेरे में जितनी अकल थी ना, तन्नै उतनी बात कर ली। इस घर का भला बुरा मन्नै सोचणा है, तन्नै कुछ सोचणा। जाए अपना काम कर ले, खड़ी हो ले। बहुत देर होई तेरी सुणदे नै मन्नै। ठीक सै। कहूँ चपर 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 इतनी बोलेगी, अर किसे माणस की समझ दी कोनी ना। बाबू, रोटी ले आऊं? रोटी भाई डट के खाऊंगा, इबे कोनी खांदा। हाँ, ठीक सै बेटा। या बहू है समझदार, इसतै तो न्यू तो सै कोनी ना, माणस आया है बाहर तै किमे टूक पाणी की बूझ ल्यूं। आंदे लागी है बत्ते मारण, वे बात करे जिनका कोई जिक्र नहीं होता। हेलो, क्या हाल है? ना, मैं तो ठीक हूँ, तू बता। हाँ, घर के सारे बढ़िया। चल ठीक है, मैं करूँ बात एक बार। करूँ थोड़ी देर में। ठीक। भाभी। हाँ मीनू। भाभी, कर ले ना भाई तै बात। बाबू तै बात कर ले ना पहले मीनू। बाबू तै मन्नै करी थी, बाबू तो नाटै है, पर भाई तै कर ले ना भाभी, प्लीज। देख, सारी छोरी पढ़ै, मैं ही पढ़ लूंगी। अर भाई मान गया ना, तो बाबू तो अपने आप मान जाएगा। ठीक है मीनू, तेरे भाई तै बात करूंगी, अगर मान गए तो। ठीक है भाभी, कोशिश करिए। अर मन्नै मेरी भाभी पे पूरा विश्वास है, भाई नै मना लिए भाभी। ठीक सै मीनू, करूंगी बात। ठीक है भाभी। ठीक। ज्योति। हाँ। रसोई में है क्या? हाँ, हाँ। आ गए? हाँ। अच्छा। रोटी बना ली? रोटी तो मैं बनाने लग रही थी, थारे तै एक बात कहनी थी। बता। मीनू का एडमिशन करवा दो तुम कॉलेज में। वो तो बाबू सोचेगा इस बारे में तो। बाबू तै बात कर ली मीनू ने अर माँ ने, बाबू मानता कोनी। तो प्लस टू कर ली और के सिलाई कढ़ाई सिखा दे तू, तन्नै तो आवे है। बाबू आ गया। के बात सै, के जिगरा कर राख्या है? किमे ना, वो मीनू के एडमिशन का जिक्र चल रहा है। रोज का यो झमेला रहे है, और किमे काम ए कोनी के इस कुणबे नै? मीनू, मीनू, के मतलब होया? मैं नाटण लाग रह्या जब, मेरी बात कोनी मानो? बाबू, क्यों नाटो थम, करवा दो एडमिशन। भाई, मैं ठीक नाटू हूँ, रोज की रामायण सुणू हूँ, अर बारी जिक्र सुणा है ना, तो न्यू समझ रात नींद कोनी आंदी। वो खामखा में बाबू, बाबू, बाबू के बावला सै इसा। बाबू, सारी छोरी एक सी थोड़ी ना होवे है, थारी बेटी पे थाने विश्वास कोनी के? बेटी, तेरी बात भी ठीक सै, मैं इस बात नै कोनी नटदा। अपणे बालक पे सारयां नै विश्वास हो है, फेर किमे ऊंच नीच होगी ना, तो न्यू समझ ले, अक आज चौधरी के फार्म पर धान ढूं, गाम में बोलण कोनी देगा को। वैसे बाबू, बेरा कोनी कितनी छोरी सै अपणे, सारी देख, कोई राजनीति में है, कोई खेलां में है, कोई क्यां में है, कोई क्यां में है। बेटा, तू उनके नाम ले है जिननै देश का नाम रोशन करया है, तू उनके नाम भी तो गिण ले ना, अक जिननै बोलण जोगे कोनी छोड़े माँ बाप। गिणेगा ना तो गिणती कोनी आओगी। तो फिर अपनी छोरी का नाम उसमें क्यां तै गिणती में करण लग रहा है तू, जो बदनाम करे हैं? मतलब कहण का यो है कि मैं गलत सूं, तम मन्नै गलत मानो। बाबू, तू गलत कोन्या। बेटा, मैं रोज की पंचायतां में जाऊं हूँ, रोज के ये लफड़े हैं। मैं न्यू कहूँ, जिन बापां के लिए बणा है ना, उन बापां नै न्यू समझ ले ऊपर नाड़ कोनी ठाण देंदा को, बोलण कोनी देंदा। वो बाप नीचे नाड़ करके बैठ जा है। और मेरी बात सुन ले बेटा, तेरे तै एक बात और समझाऊंगा। स्याणे माणस कहा करदे, अक स्याणी बेटी का तो घरां फोटो भी कोनी सुहावै, और तू न्यू कह मैं पढ़ाऊंगा। बाबू, मन्नै मेरी भाण पे भरोसा है। तन्नै तो भरोसा सै, अर भरोसा बेटा मन्नै भी है। फिर मैं इस समाज तै डरूं हूँ, जो ये हवा चाल रही है, इस तै डरूं हूँ। अर मेरा जो डर सै ना, अक मैं सोचूं हूँ, यो डर ए रह जा बस। इस छोरी नै ब्याह त्यार के फ्री हो जाऊं मेरी जिम्मेवारियां तै। न्यू कहा करें बेटी का कन्यादान करके बाप गंगा नहाया हो जाए है। अर यो काम कर लेण दो, मान लो मेरी बात नै। बाबू, जाण आले तो घर तै भी चले जा हैं, पढ़ण की के बात होगी इसमें, जो थम एडमिशन ना करवाओ? बात तो इसकी भी ठीक सै बाबू। भाई, बात तो सारयां की ठीक सै। चलो ले, एक काम कर लो, मेरे आली बात कर लागे है तो थारे आली करके देख लो। हाँ, फिर बेटा एक बात कहूँगा, एडमिशन करवाने तै पहले सोच समझ के और छोरी नै भी कह दिए, नहीं तो देख, मेरे तै बुरा फिर कोई नहीं होगा। ठीक सै बाबू, इसा कोई काम कोनी कराया। ठीक सै भी तो, जे यो एक काम है तो कर लो अपना, करवा दे एडमिशन। ठीक सै। हाँ। ठीक। के पीसा धेली चाहिए, उस तै नाटूं कोनी। और जो बात मन्नै कही है, उस पर ध्यान देगा। ठीक सै। ठीक है। घाल दे बाबू की रोटी। हाँ बेटा। आ जाओ बाबू, आ जाओ। राकेश, एक बात तो है। के बाबू? आज तो तेरे लिए माँ का बढ़िया ध्यान में आ री है, है ना? अच्छा काम कर रही है। क्यों, माँ तो काम करदी रह है। काम तो करती रह है। ज्योति है भाई, तेरी माँ के तो बस की बात कोनी, ना तो इसके याद रहे है। और तेरे एक काम जुम्मे लाऊं। न्यू करिए, अपना एक बासण है ना पुराना, उसने फोड़ के अर उसमें पाणी घाल के छात पर धर दिए। हाँ, ये जानवर सैं ना, गर्मियां में चिलचिलांदे हांडैं बेचारे, पाणी पी लें। माँ। है ना? धर्म का धर्म। जा सै। हाँ। जा तो बेटा, ध्यान तै जाइए, ध्यान तै आइए घर। ठीक है माँ। अच्छा भाभी, जाऊँ हूँ। ठीक सै बेटा। बाबू, जाऊँ हूँ मैं। भाई, जाऊँ मैं। हाँ, ठीक सै। और पीसे पासे चाहिए के? दे दे भाई, किराया भाड़ा भी। कै रुपये दूँ? कितने लागैं भाई, मन्नै के बेरा। ले जा 800 रुपये। ठीक सै। ध्यान तै जाइए, हैं? ठीक है भाई। आशीर्वाद तो दे देता बाबू, किमे जोर पड़ा था? दे राख्या आशीर्वाद, आशीर्वाद में के हो रहा है? छोरी का जी दुखी होया होगा। और जी दुखी होया होगा, तेरा भी जी दुख पावै है। बाबू, देख दी जाती तेरे कानी। फिर मैं के करूँ, न्यू बता, हैं? सारी हाण प्रवचन सुणाए जाओ। के करै? ते छोरा नै के सुथरी सुथरी बात करी, अर तू मुंह फेर के ना परे नै बैठ गया। अर कम से कम अपनी औलाद के लिए खुशी तो मना, अक मेरी बेटी जाण लाग रही है स्कूल में पढ़ण खातर। छोरी तो एक पढ़ लिख के ना नौकरी लाग ज्यावै सै। एक बात बताऊं तन्नै, आड़ै बैठ्या सुहांदा कोनी के मैं? मैं मेरे घरां बैठ्या हूँ, चल्या जाऊँ उठ के। अर तैं सवेरे पहले प्रवचन सुणाण लागी। राकेश, इन्हें कह दे, दिमाग खराब नहीं करेगी। अर नहीं, मैं बाहर चल्या जाऊंगा उठ के रै। मन्नै कौन सी गाल बक दी तेरे तै? तो और के करेगी तू इसतै फालतू? तो तम क्यां तै लड़ो हो सुबेरे पहले? लड़न के काम करे है या, आके ना आड़ै भाषण देण लागी। बैठ जा बाबू। अपणा आप तो स्याणा कोनी समझदी किसे नै। फालतू ना बोल्या कर। चल, हाँ। ले ले ना। हाँ, ये इतनी बार में चौधर के फार्म भरा है यार। अरे चौधर की क्या बात होगी बाबू? सही है कह है। के कह है सही है? कह तो सही या कह, के तो कह है, अर के बात छोरी कह है। मैं गलत सूं। बकवास करणा रह्या। इस सारी पैड़ा चला है तू। साबत गाम के फैसले करूं मैं, इतना पागल कोनी। समझ गया? जा किमे काम सै तो कर ले। ठीक ठाक बैठा था, रांड नै सुहाया कोनी मैं। दिमाग खराब कर दिया। किसे घड़ी भी सुथरी ढाळ कोनी बोलै। अरे गया टिंगरी, पहले नहीं किस वक्त पैदा हुई थी, अपशगुन किते की। तन्नै बेरा है ना, मन्नै कितनी मुश्किल तै एडमिशन लिया है, बड़ी मुश्किल तै कह कह के घर के मनाए हैं। या तो मेरे जचै थी, आखिरकार मना ए लिए तन्नै घर आले। मना के लिए, बाबू तो साफ नाट गया, फिर भाई नै हाँ भरी, अर भाई नै भी सहजे ना भरी, भाभी नै कही, माँ नै कही, बेरा ना क्यूकर के हाँ भरी गई है जब मेरा एडमिशन होया है। तो तन्नै गरज थी, तन्नै बीए करनी थी और मेरे खातर थोड़ी करी तन्नै। मन्नै के गरज थी? मन्नै ना थी इसी पढ़ाई की गरज, मन्नै तो तेरी खातर एडमिशन लिया है, स्पेशल तेरे तै मिलण तै। अरे तू न्यू पाड़न नै क्यों आवै है, मन्नै बेरा है, तन्नै बहुत कुछ करया है मेरे खातर। फेर न्यू क्यों कहे है कि अपणा मतलब तै ही लिया है? तो मजाक करण तै भी गए गए। हाँ, और ये मजाक है, मेरी ए गैल करिए। मारे गिरे बात। अच्छा, तो बहुत कुछ करया तन्नै मेरे खातर, कष्ट करया है, तो के सेवा पाणी करां तेरी? और ये सेवा पाणी मन्नै कुछ ना कराणी। तो हांडण खातर आई थी न्यू? और तेरे तै मिलण तै ही आऊँ हूँ मैं, और मन्नै के काम है? तो किमे खाओ पियो भी, के खाओगे बता? कई दिन में मिली, 6 महीने में तो आई है बावड़ की तू। चल यार, तेरे सहारे मैं भी खा लूँ, चल कैंटीन में किमे खा पी लेंगे, भूख लग रही कसूती। चालां फिर? चल। चल। के बात ही बात भी ना पकड़े, दूर दूर जावे। आजा, गोदी ठा ल्यूं। ठा ले। ठीक है, फिर काल मिलांगे। जी तो कोनी करता, जनी तो बतले ही जाए भी। कल टाइम तै आ जाइए, यो गाम है, कोई देख लेगा। ठीक है, जाइए। ठीक है, मैं फोन करूँ तो फोन ठा लिए। हाँ, मैं फोन ठा लूँगी। चल, ठीक है। कौन था भाभी? बता मन्नै, कौन था वो? भाभी, वो, भाभी, मेरी फ्रेंड का भाई था वो। भाभी, पर भाई नै ना बताइए। ठीक सै, भाई नै थारे ना बताऊँ मैं, लेकिन आगे तै या हरकत होणी नी चाहिए। भाभी, कती भी ना हो, पर तू भाई ने ना बताइए भाभी। ठीक सै, आ जाइए बे। चल भाभी। आज गए कोनी माँ मंदिर में? मंदिर में तो सवेरे जा आई, फिर मेरे तो न्यू थी, सवेरे मुथा गई है ना घूमण, मैं भी चली जा, फिर तेरा बाबू छो में आवे। हाँ, या बात तो है। न्यू कहूँ माँ, मेरे भाई का फोन आया था, बोले, "बेबे तू आ जा, तन्ने कई दिन हो गया है, और चली जाऊँ के माँ 2-4 दिन खातर।" देख बेटी, बात तेरी ठीक सै, फिर तेरा सुसरा का सुभाव है बहुत तेज है, मैं बोलूंगी ना तो मन्ने तो न्यू पाड़न बाजे सै। थम बात कर लियो बाबू तै, बाबू थोड़ी नाटेंगे। ले मैं कर लूंगी बात, बाकी फेर देख ना तो मेरे तो घर का काम होवे, क्या हो गया, बाहर भीतर का थोड़ा बहुत मैं डिगा दूँ हूँ, बाकी यो घर का काम नहीं होगा। जिस दिन ब्याहे थी ना, उस दिन चाबी थारे हाथ में दे दी थी, चाबी ने संभाल ले, और बेटी बेशक ताला लगा के चली जाइए, मेरे बस का काम नहीं सै। ठीक सै तो माँ, मैं तो न्यू सोची थी थोड़ी बहुत दीदी कर ले काम, थोड़ा बहुत थम कर लोगे। ए, जिसने बेटी ब्याह दी थी, आदि अपना घर संभाल, के करेगी जाके ना? इतना भाड़ा खर्चा में लगाओगी, इतनी तो तेरी साड़ी मैं खुद ल्या दूंगी, एक ल्या दूंगी, दो ल्या दूंगी। साड़ी की कोई बात कोनी माँ, मेरा जी करे जाण ने। बेटी, जी करण की तो या बात सै, सब तै बढ़िया अपना घर भला हो सै, अपना घर ना रह। माँ बेटी के बात करो आज? भाई, गाम जाण की कहूँ। गाम जाण की कहे? हाँ। के बात है? के बात के, कई दिन हो गए, इस मारे कहूँ। अच्छा, कई दिन हो गए, देख, वो गाम जाओगी, हैं? हाँ। ना, कोनी जाना। माँ मोटी मोटी रोटी बनावे सै, वो मन्ने भावे कोनी। मेरे तो मोटी भी ना बने, बेरा है गर्मी कितनी सै, पसीना दिखे है। देख ले। मेरे तो ना हो। तो जाणा कोनी के? ना। ये के चा चढ़ रहा है, मेरी किसे ने भी ना दिखती, अब पसीना आ रहा है ना, सुणिए कोनी, वो जा सै भीतर ने। के बात सै? बात के हो थी? गाम जाण की कहूँ, थम नाटो हो। तो न्यू आया करे मुंह फुला के कदे, माँ के सोचेगी? के सोचेगी? थारे तै कही थी ना मन्ने, म्हारे गाम जाऊंगी मैं, कई दिन हो गए। थम ही नाटे थे। तू गाम जा पहले, अर मेरे कानी कोनी दिखता तन्ने, मेरा जी लग जाएगा? न्यू ही करोगे, सच्ची में जी ना लगे? कोनी लागे तेरे बिना जी, तेरी कसम भाई। अच्छा। मैं झूठी कसम थोड़ी खाऊंगा यार तेरी। या तो। और आगे तो जाण का नाम ना लिए, समझ गई? ठीक सै। कल आ जाऊंगा भाई मैं 10 बजे तक। चिंता ना करे यार, आ लूंगा मैं, कोई बात कोनी। हैं? भाई। चलो, मैं तेरे तै पाछे बात करूंगा। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ। भाई, मन्ने तेरे तै कुछ बात करनी थी। मेरे तै? हाँ। बता। भाई, भाभी का बारे में बात करनी थी। भाभी के बारे में? के बात करनी है? भाई, बात तो घणी बड्डी है, पर किस तरह बताऊं? बात घणी बड्डी है, किस तरह बताऊं? पहेली सी क्यों बुझावे है? तो साफ साफ बता। बात इसी है, बताई भी ना जाती, ना बताऊंगी तो फिर घणी बध जाएगी बात। बता तू। भाई, मैं इब आऊँ थी ना, तो भाभी मन्ने है ना एक छोरा गैल देखी थी। तेरी भाभी छोरे गैल देखी थी? हाँ। के बोले भी तू? भाई, मन्ने तो जो देख्या वो बताई है तेरे ते। तेरी भाभी तो प्लाट में जा रही है। भाई, अपना प्लाट में ही तो देखी थी। चल ठीक सै मीनू, तू जा भीतर। इसा तो कोनी हो सके भाई। यार, वा तो मेरे तै जान तै ज्यादा प्यार करे है। फिर मीनू ने देख्या वो के था? ना, इसने और कोई देख्या होगा। छोड़। न्यू बेरा ना कड़े जा रही है सवेरे पहले। ओ, झोला भी ठा रही हाथ में। के बांध रह्या सै? के बांध रह्या हूँ? के बांध रह्या सै? बांध रह्या हूँ, बेरा नी तू भी अंग्रेजी में बात करण लागी। मैं एक तो दोपहरा में मरती आई, तड़के कहूँ थी तन्ने, अक बखत चली जामती। बेरा कोनी आपने? क्या कहा? मेरा भतीजा का ब्याह रह्या। साला पाट दिया, ससुराड़ की बातां ने भी को भूल्या करे के। मैं तो बाट देखूं हूँ, अर जावांगे, थोड़े वो दिन आ जाए। अर कद सुमित्रा मिले? सुमित्रा वाली तो बात याद ना दुआओ तो। कम तै कम न्यू तो देख ले, बहू भी आड़े चक्कर काटण लाग री है। बिना बैंड का रेडिया, शुरू हो जा तो बंद होण का नाम ए को लेंदी। ठीक सै, पैंडा छोड़ो, इब न्यू बता, मन्नै कद छोड़ के आवैगा? कद छोड़ के आऊंगा? इबे तो घणे दिन पड़े हैं, 5-7 दिन सैं, दिन कै दिन चालांगे। बुआ सूं आखिर में मैं। फेर बुआ सै तो क्या हो गया? फेर आरता भी करणा होगा ना मन्नै। और तो यार, तो और थोड़ी सै। कद जाण का विचार है बाबू? भाई, जाण का विचार की तो बात या है, अक या तो न्यू कह मन्नै इब छोड़ आ, फेर मैं न्यू कहूं दिन कै दिन चालांगे। ना बाबू, दिन कै दिन के करेगी माँ जा तनै, कम से कम बांध तो पहले जाणा चाहिए। देख्या, बहू समझदार सै। बहू तो समझदार है, तो रे, तो गल में ढोल घेर दिया मेरे, यो बजाणा पड़ेगा मन्नै, बाजो अर चाहे ना बाजो। आधी उम्र लिकड़गी, होगी घणी 15-20 साल की बस। बेटी। हाँ माँ। मैं न्यू कह री हूँ, बान बैठण तै एक दिन पहले चली जाऊँ मैं, ठीक सै के? ठीक सै माँ। इस तरह बाबू नै कुण समझावै? देख के चा चढ़ रह्या है, न्यू कोनी बहू गैल लाग के थोड़ा बहुत किमे आड़ै काम करवा दूं। स्याणी छोरी भी है तेरे, ध्यान दिया कर। बेरा क्यूकर भगवान नै है ना ये दिन दिए हैं, जा लेण दे, एक साल हो गया गई नै मन्नै, कदे नाम ना लेवै अक ले चली जा। और के बाबू, माँ नै एक साल हो गया। ठीक सै भाई, या तो पहले ए जाण हो री थी, किमे तन्नै सहारा ला दिया। ठीक सै, कर ले तैयारी अपनी। रहण दे, मैं तेरे भी न्यू हो री सूं, मैं भी जाके बैठूं। सारी पोल खोल लेगी। हाँ, आगे चाल, मैं बताऊंगी ना। और उसने भी बता, आज ती तन्नै बताई ए कोनी मेरे ती। ले आए, ये बालकां नै दे दूं लत्ते मैं, इनका पसंद आवेंगे। बेरा ए कोनी इसकी फिल्म का भैया, के करेगी, के ना करेगी। इसे ढंग लागै है या मेरे आली धोती आप बांध के चल देगी। ठीक सै, जाऊं फेर इब मैं, 2 घंटे हो गए उरै आयां नै आपां नै। तन्नै 2 घंटे लागै, मन्नै तो ये 2 घंटे 5 मिनट बराबर लागै हैं यार। और बैठ जा घंटा, आधा घंटा। नू देख किस टाइम आए थे, एक भी क्लास अटेंड नहीं करी मन्नै। इब जाऊं, एक आधी क्लास तो ले लूं। मैं छोड़ आऊंगा, इतनी तावळ क्यों करे है? बस रहण दे, छोड़ आवैगा। काल छोड़ के आया था ना, महाभारत हो जाती मेरे जी नै, भाभी नै देख ली थी मैं। फिर क्या हो गया? हो गया के, बहुत मुश्किल तै बात संभाली है। ध्यान तै जाया कर, कोई बात कोनी। छोड़ण तो तू ही गया था, मैं तो ध्यान तै ही जाऊं हूँ। मैं तो ठीक छोड़ के आया था, आगे तू की ढाल जा, मन्नै के बेरा। मेरी बात सुन ले, इब मिलना हो जाएगा मुश्किल। क्या होतर हो जाएगा मुश्किल? मन्नै कोनी बेरा, मन्नै तेरे तै मिलना है, रोज मेरे तै मिलण आवैगी। रोज मिलना है ना, तो फिर एक काम कर। काम चाहिए, तू एक की जगह चार करवा ले। मेरी बात तो सुन ले, के काम कहूँ हूँ। हाँ, तो सुना तो। भाभी नै देख लिए थे। हाँ। तो इसा कुछ करणा पड़ेगा जिसतै मेरी बात भाभी पे थोपी जा। वो तू सोच के करणा है, मैं तो करने तैयार हूँ, चाहे किमे करवा ले। तू नू करिए फिर, भाभी प्लाट में जागी अर तू उड़ै आ जाइए। अच्छा। मैं फोन कर दूंगी अर मैं भाई नै लेके आ जाऊंगी, तो भाभी का नाम आ जाएगा उसमें। कोई बात कोनी, मैं आ जा। ठीक सै। बता दिए तू, फोन कर दिए। फोन करती आ जाइए। तेरा फोन कटणे तै पहले आ लूंगा और बोले। ठीक सै फिर। चल फिर। भाई, भाई, चल खड़ा हो, तन्नै के दिखाऊं जल्दी। के? के, भाभी धोरै वो छोरा आ रहा है। वो चल छोरा? जल्दी। हाँ, खड़ा हो, चल जल्दी, चल भाई। देख वो रहा भाई। कौन था रे यो? कौन, कौन था? या भी मैं बताऊं कौन था यो? तो कौन था? मन्नै कोन्या देख्या। अरे शर्म कर, एक गैर आदमी तेरे धोरै आवै है और ऊपर तै नू कहै है कौन था? शर्म तो थमनै करनी चाहिए, मन्नै को देखण कौन था उरै। मेरे प्यार में इतनी कमी रह गई कि तन्नै गैर आदमी बुलाणे पड़ गए। कौन आया था? देख्या था? तन्नै बस जान तै मार दूंगा, समझ गई? अच्छा, तो थमनै भरोसा ही ना रहा मेरे पे, हैं? रोज आया करती प्लाट में, जिद को कही थमनै, तू आज गलत है। अरे भरोसा तो बतेरा था मन्नै तेरे पे, लेकिन मेरी नजरां जो मन्नै देख्या, यो के था, यो बता मन्नै तू। स्याणा, यो थारा गलतफहमी है, अर या गलतफहमी नै मन्नै कितने के घर उजाड़ दे है। गलतफहमी है? अरे या गलतफहमी? भाई, कोई बात नहीं, चल घर नै चल भाभी, आजा। चल भाई, तू भी घर नै आजा। चल। जा लिए हम तो घर नै। इब यो ही दिन देखणा था। एक काम कर ल्यां, इस आंगण में ईंट बिछवा दूं। और यो कच्चा सा आधा, सारा रेत भीतर तै जा सै। बनिया कह दो किमे दिखै ही कोनी ना। माँ बेटा भी कड़क हुए रहो। मर्द माणस करया करै। और सारे काम मर्द माणस के लायक हो, बीरबानी को किमे काम ए कोनी होंदा। बीरबानी कम तै कम बता तो सकै कि यो काम करणा है। मीनू, के बात सै बहू, क्यां तै रोवै है? बाबू, घर का नाश हो लिया कती। नाश हो लिया? तन्नै बोलण का ए कोनी बेरा, के बोलण लाग री तू? बाबू, सही बोलूं मैं। के सही बोलै है तू? न्यू कहना नाश हो लिया, क्यां तै हो लिया नाश? भाभी है ना, प्लाट में जा रही थी, उड़ै है ना, भाभी ने एक छोरा बुला रख्या था, अर उड़ै ना भाई ने देख लिया अर खूब जूत बाज्या उड़ै भाभी का अर भाई का। कर दिया नाश। अर वो छोरा कड़ै है? ना बेरा, उड़ै था प्लाट में, फिर बेरा ना किंघे तू छोरा ने संभाल पहले। राकेश प्लाट में, उसने गेल्यां क्यों नहीं लाई तू? मैं तो ल्याऊं थी, ना आया। ले आई, हूँ खामखा में बेरा नी के खावां सै, अकल ए कोनी क्याहें की। छोरा नहीं संभाल सकता, छोरी के ऊपर गोडी गाल रहा सै। भाभी, भाभी रो ना, सब कुछ सही हो जाएगा। मीनू, सही बता, वो ही छोरा था ना जो तन्ने उस दिन छोड़ के गया था? भाभी, था तो वो है, फिर मैं के करती? भाई ते डर की मारी ना मैंने झूठ बोल दी। मीनू, थमने तो झूठ बोल दी, मेरे ऊपर आज बीती है ना, इतना बड़ा पाड़ा दिन आ गया। मन्ने बेरा है, थारे भाई के सोचेंगे कि मेरा विश्वास तोड़ दिया। ना भाभी जी, कुछ बात कोन्या, टेंशन ना ले, सब कुछ मैं ठीक कर दूंगी। ये टेंशन की बात करे के, इस तै फालतू टेंशन मेरे क्यों होगी? अर मीनू, वो दिन याद कर, सारे नाटगे थे घर के, जिद मन्ने भरवाई थी, बाबू भी अर तेरे भाई पे भी। भाभी, रोवे ना, मैं कहूँ हूँ ना, मैं सब कुछ सही कर दूंगी। ये कुछ भी ठीक ना होवे। उतनी भी आ रही थी ना, भाभी, आज के बाद वो छोरा तै कोनी मिलूंगी। तो भाभी, मैं के करूँ? मैं तो बुलाती भी कोनी, अगला मानता ए कोनी, मेरे पीछे पीछे आई जा है। तो इब मैं के करूँ? भाभी, तू भाई ने ना बताइए बस। इब भी ना बताऊँ? भाभी, मैं मर जाऊंगी और मेरे तै बत्ती चिंता मन्ने बाबू की अर भाई की है। भाई के किमे ना हो जा। भाभी, तू भाई तै ना बताइए कुछ भी। मीनू, अगर थारे भाई तै मैं ना बताऊंगी ना, तो भाई तेरा मन्ने मार देगा। भाभी, तन्ने भाई की कसम है, हाथ जोड़ूं भाभी, भाई तै मत बताइए कुछ भी। मीनू, तन्ने या के करी, के कसम दे दी तन्ने मेरे ते या? भाभी, भाई की कसम है, कुछ मत बताइए। ठीक है। भाभी, रोवे ना। बेटा, समझ्या कर बात ने। के समझना? राई का पहाड़ कौन बना रहा हो, समझनी पड़ेगी और के। राई का पहाड़ भी मैं बनाने लग रहा हूँ। भाई, मेरी बात सुन, बोलांगे, बतलावांगे, बात का बेरा पटेगा। बैठ, ठंडे दिमाग तै सोच्या करे हैं। न्यू खामखा, न्यू कोनी ठा जेली पट मेली, तन्ने बेरा है बात का। आ के बात सै, किमे देख्या, किमे समझ्या? अरे बाबू, देख्या है वो, जिद्दे तो कहूँ सूं मैं। कई बार आंखें देखणा भी गलत हो जाया करे है। मेरी बात ने समझने की कोशिश कर मेरे तो। वो खामखा बालकां आली बात कर रहा। मन्ने बाबू कानां सुनी तो देख सुनी है, आंखां देखी भी गलत होने लगी। हो जाए है कई बार। अरे, क्या हो गया? मन्ने तो बता बेटा, कित चल्या गया था? तेरा आगे के बतावे, तन्ने बेरा ए कोनी, तू खामखा की बकवास कर रही। मैं छोरे ने समझाने की कोशिश करूँ, तू वो उल्टे उघाड़ उघाड़ रही है। के बतावां तन्ने? को बताने की बात सै या? ढोल पिटवाऊं इसके? बेटा, ये तेरा बाप सै बेटा, इसने बोलण दे। चल तू पानी पी, आ जा। कित ले जाएगी? पानी पी ले। मैं छोरे ने बैठाए समझाऊं हूँ तो पानी प्याओ, पानी उरे ले दे, 10 कोस पे है। ठीक सै बाबू, मेरा दिमाग खराब ना करो। वैसे मैं इस बात ना कह रही थी, इसका दिमाग खराब हो रहा है थोड़ा। बालक ने बिठा के ना पानी पूनी प्यावे, प्यार तै बूझे, लठ ना मारया करे। मैं लठ मारूं हूँ? तो ये बोला है तो ये मेरी बात सुन ले, तन्ने बीरबानी कद्दे मेरी सुनाई कोनी करी। मैं किमे भी बात करूँ, तू उस बात ने उल्टी लेके बैठा है। मैं छोरे समझाने खातर ले आया, छोरा काढ दिया हाथड़ में। इब जाके रोला कर लेगा तो के करेगी तू? अर के मैं कर लूंगा? तन्ने मेरी बात है ना हमेशा कड़वी लागे है, और घर का नाश करके रहेगा तू। मैं? हाँ, तू। मेरी बात सुन ले, ये तेरे हाड है ना, बुढ़ापे में टूट जाएंगे। चली जा मेरी आंख्यां आगे। बस। खोई जा। ये आंस है, और करेगा। जल्दी रहो। चपर चपर ये बहुत बोल रहा है। इन्हें बोलने का ए कोनी बेरा, न्यू कोनी बेरा, घड़ी कौन सी है, टाइम कौन सा है, बीमारी। असल में के करूँ पवन, सारे तो एक से हो गए। छोरा वाली बात भी किते ना किते उसका बात सही हो। ठा ले ना बेटा पवन, किमे न किमे सोच, नहीं तो घर का नाश हो जाएगा। सुनो के, उरे क्यों सोते हो गर्मी में? भीतर सो जाओ, पंखा चलण लाग रहा। ठीक सूं मैडम, तेरे के तकलीफ सै? किसी बात करो हो थम? गर्मी हो रही है, चालो थम भीतर चालो, पंखा चलण लाग रहा। अरे भीतर कौन सा भीतर है? मेरा भीतर रह के गया जो मैं भीतर जाऊंगा? ऐसा क्यों हो गया? थारे गलतफहमी हो रही है वा। क्यों बात ने बढ़ाण लाग रहे हो तुम? एक तो मेरा दिमाग खराब ना करे बात बात के ऊपर तू, समझ गई? तेरे भीतरले में किमे है और चेहरे पे किमे है। के है भीतरले में? अरे जिद मन्ने जाणा कोनी, इंटरफेयर करे ना तू मेरी जिंदगी में, कह दी ना मन्ने तेरे तै। अच्छा, या बात है के? या बात सै। इसा तो कोनी हो सके, मन्ने बेरा है। तू जा। क्यों मुंह फुला रखा तमने? मुंह फुला रखा है? और? आज तन्ने मेरा मुंह फुलाणा भी दिख गया। हर बात पे तम नू ना करया करो, ठीक सै? अरे के कर दिया मन्ने? मैं देखण लाग रही हूँ, 4-5 दिन हो गए तन्ने नू ही रहे हो, ना तो बोलते ना खांदे अच्छी तरियां, चाह देऊँ तो चाह भी नहीं पींदे। तन्ने देख्या के इब्बे, मेरा मन भर गया तेरे तै, समझ गई? मैं दूसरी लुगाई ल्याऊंगा। दूसरी लुगाई ल्याणा मजाक है? तू भी तो मजाक करण लग रही है, उस दिन के था? मन्ने बेरा है, दूसरी लुगाई की बात करो हो, इसा कोनी कर सकते थम, मेरे तै जान तै ज्यादा प्यार करो हो। मैं तो जान तै ज्यादा प्यार करूँ हूँ तेरे तै, अर इस जान ने तू खत्म करेगी। हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। स्याणा, न्यू हाथ पै हाथ धर के मत ना बैठा, कुछ तो सोच। के सोचूं, मेरे तो समझ में कोनी आंदा किमे। दुनिया ए फैसले करे, फेर यो घर का फैसला कोनी होंदा। या तो होया ए करे। धर्म संकट में फंस गया। मन्ने नहीं बेरा था स्याणी, अक मन्ने यो दिन भी देखणा पड़ जाएगा। बखत का कोई बेरा ना पाट्या करे। या बात भी ठीक है। इसने बखत ने तो मैं कड़का ताण मार्या देके। मौसा। सोमबीर। मौसा, राम राम। राम राम बेटा। सोमबीर। मौसी, राम राम। राम राम बेटा। के बात मौसा, 2-4 दिन पहला तो आ रहा था, फिर फोन कर दिया, के बात होगी सी? फोन कर दिया? फोन कर दिया? हाँ, फोन आया था, बोल्या घर आइए, कोई काम है। ना भाई। आ लिया, छोरा ना बहू ना कर दिया हो फोन। ये छोरा बहू, राकेश? हाँ, मन्ने करया था फोन। तन्ने करया था? मैं तो ठीक सूं। तन्ने क्यां खातर फोन करया था? उसने ले जाएगा। ले जाएगा? बावला तो ना हो गया बेटा? मैं बावला रहा, इब भी बावला। आप कहना के चाहो जी, साफ साफ बोलो ना। मैं नू कहना चाहूँ सूं, इसने ले जा तै। बेटा। मतलब, इब भी मतलब रह गया के? तू के बोलना रहा है? बाबू, सारे बात यही कहे हैं, बोले, तू के बोलण लग रहा है? मैं सही बोलण लग रहा हूँ, मैं इसने घर में रखना कोनी चाहता, मैं इस तै छक लिया हूँ। तो क्यों कोनी रखना चाहते जी? साफ साफ बताओ बात के सै, नू घुमाओ ना बात ने। बेटा। तेजी मत ना खैच, बात ना बूझ। तो मौसी बात तो इसी करा ले जाओ। हाँ? मेरे तै पूछेगा, तेरी भाण तै पूछ, बात के सै? उस तै के पूछूं, तम बताओ ना, मौसा के बात सै, के कहो ही? बेटा। इस तै मिलण खातर है ना, गैर आदमी आवैं सै, समझ गया? किसी बात करो जी, मुंह संभाल के बात करो। हमने म्हारी बहन पे भरोसा है खुद तै ज्यादा। हाँ, खूब भरोसा है थमने। भरोसा म्हारे पे कोनी, म्हारी बात पे कोनी। तन्ने तो के भरोसा होगा, मेरे माँ बाप ने कोनी मेरे पे भरोसा। बेटा, इन बातां में रिश्तेदारी बिगड़्या करे, रिश्तेदारी बिगाड़्या नहीं करे, बनाया करे हैं। सोच समझ के। बिगाड़न लग रहे तो साफ साफ है। मैं बिगाड़ू हूँ, और जिसने बिगाड़ी उस तै किमे कहंदे कोनी। बेटा, समझदार बेटा सै। जी, म्हारे धोरै पली है, ओड थे जद तै जाणू हूँ। कदे 1% इतने की भी कड़े उलाहणा नहीं आया, और आज थारी या बात मान लूं। देख बेटा, इतनी बड़ी बात ना लिया करे। थारे पली है ना, तो नू कर, इसने बाहर तै ले जा, हाथ जोड़ू सूं। बात इसी है जी, पहला तो बात ने तोल्या करे और फिर बोल्या करे। आपने जो भी है ना, जो गलतफहमी हो रही है आपका, उसने पहला सोल्व कर लो, वा के चीज है, के ना है। अरे गलतफहमी भी म्हारे हो रही है। और किसका होगी जी? बात तो आप करो इसी सी। भाई मेरा गलतफहमी है, नू कर, इसने ले जा तै, और मैं इस तै चाहूँ हूँ तलाक। बस बाबू, मैं तलाक चाहूँ हूँ इस तै। ना बेटा। जल्दबाजी में फैसला ना ले। हाँ। सोच समझ के फैसला ले। पूरी जिंदगी का सवाल है, यो एक दिन का काम कोनी। बाबू, मैं दम घुट घुट के मरूं के? ना जी, आप ना मरो, मैं ले जाऊंगा मेरे बेबे ने, लेकिन एक बात कहूँ हूँ, जिस दिन हकीकत का बेरा पाटेगा ना, उस दिन पछताओगे। और उस दिन मैं नू कहूंगा, यो दिन याद सै ना, समझ लियो इस बात ने। अर बेबे, बैग पैक कर ले अर चाल। मेरे भी बोझ कोनी बना किसे पे भी। इबे मैं जीऊँ, मेरे बाबू जीवै है, मेरी माँ जीवै है। ना बेटा। और किते ब्याह लेंगे मामी। हम जीण लाग रहे, हम समझावांगे बालकां ने। ब्याह दी माँ। एक बार आदमी खटास आ जा ना मन में, तो अब ठीक कोनी हो। कोई बात ना बेटा, इस घर की सदस्य है वा भी। माँ, तू चुप रह बस, कोई नहीं बोलेगा, ले जा इसने। हाँ जी, ले जावां, कोई बात कोनी, लेकिन जो बात कही ना जी, उस पर ही हो। मैं तो मेरी बात पे सूं। हाँ। ठीक सै। कल नै रोओगे ना, तो भी नहीं सुनी जाएगी आपकी, या बताऊं हूँ। एक रिश्ता में सबसे बड़ा विश्वास होया करे, और वो खो दिया आपने। अरे, विश्वास से तो खो गए। हाँ, तो आप करो ना जी, आपने करना चाहिए। ठीक है बेटा, तमने किमे ठीक लागे ना वो कर लो। मैं तो फिर भी यह कहूँगा, कोई फैसला लेने तै पहले सोच्या करें हैं, समझ्या करें हैं। मन्ने तो बाबू ना मौसा, सोच लिया, इब तो बात खत्म। मैं लेके जाऊँ मेरी बेबे ने, और आगे तक फोन देख लियो जी। कौन करेगा फोन? हाँ तो चल बेबे, आजा। ले मन दे। बेटे। बेबे आजा तू, आजा। मुझसे जुदा हो ना जाए कहीं तू, मुझसे जुदा हो ना जाए कहीं तू, मुझसे जुदा। ऐसी बातों से दिल डरता है, ऐसी बातों से दिल डरता है। के देखा मेरे कानी, के करूं? मेरा घर तिनका तिनका होके बिखरण लाग रहा है। अर मैं इसा निरभाग आदमी हूँ, खड़्या खड़्या तमाशा देख सकूँ, किमे कोनी कर सकता। एक मजबूर बाप, इसते बात और करूँ तो करूँ के, समझ में कोनी आंदी। अक मेरे घर ने कुकर बांध के राखूं। आज तक किसी की हिम्मत कोनी थी, कोई मेरे कानी आंख भर के देख सका। आज तड़के मन्ने कोई पंचायत में बुला लेगा, तो मन्ने कौन बोलण देगा? किसकी बात ले लूंगा? मन्ने लोग न्यू कहेंगे, "यो वो ए पवन है जिसका अपना ही घर काबू में कोनी, पंचायती बना है।" हरजानी, जा उस छोरे ने संभाल, जा, जा, खड़ी हो ले, के सोचण लाग री बैठी बैठी, ढूंढ का नाश हो लिया। पवन, बेरा कोनी था या बात हो जाएगी। सारी मरोड़ खूगी। बेरा नी किस दुश्मन की नजर लागी मेरे घर का। आ गया? आ गया। कितनी देर होगी? अरे देर के होगी, घर आले पंडा छोड़े जीदे ने, कदे किते काम भेज दे, कदे किते काम भेज दे। किसी ने देखा तो ना? किसी ने कोनी देखा, तो चाल तावली है। मौसा, मौसी। तू उरे के करे है? मैं तो मौसा और मौसी ते मिलण आया था। कित जा रहे हैं? कोन्या, वे उरे जा रहे हैं किते। तो किते जा भी रहे होंगे? ना बेरा, बाहर ने गए होंगे किते। अच्छा, कुएं लगाऊंगे। ना जब आ जाइए। तो चलो। यो कौन है? यो तो भाभी का भाई। यो कौन है? कड़ जा है? कौन है तू? हैं? के बात रे? के? तू तो वो है ना? कौन सा? जो ज्योति ते मिलण खातर आया था प्लाट में। कौन ज्योति? कौन ज्योति? ज्योति ने भूल गया इबे? मैं जानता है कोनी कौन ज्योति। के बात सै रे? तो तू आड़े के करे फिर इबे? मैं तो इसने बुलाया था। राकेश, कौन है वो? हैं? यो ज्योति ते मिलण खातर प्लाट में आया था। अर इब नू कह है, मैं तो इसने बुलाया था। के है यो? के बात सै? तेरी हिम्मत क्यूकर होगी आड़े आवण की? मैं तो इसने बुलाया था। अच्छा, इसने बुला लिया, तू आ गया। अरे टिकरी, हैं? के बोलण लग रहा है यो? किमे समझ में भी आवे है के? अरे इन्हें छोड़ दे राकेश, जाण दे इन्हें, जाण दे राकेश, इन्हें जाण दे। उरा ना जा, अपने घर की बेइज्जती सै। छोरी, तने एक बार भी न्यू कोनी सोची ना, अर तेरा बाप की इज्जत सै के नहीं सै, किमे शर्म है कि नहीं थोड़ी बहुत? अरे मारी, नाश कर दिया ढूंढ का तने। मार दे इसने। गिट्ठे में गुत्था दे दूंगा छोरी तेरे, काट के दाब दूंगा तने। देख ले। देख लिया मौसा, थारे संस्कार। अरे एक म्हारे संस्कार थे, मेरी बेबे पे थामने झूठा आरोप लगाया, लेकिन सांस नहीं पड़्या उसने। ये होया करे संस्कार। हाँ बेटा, ठीक कह है, मेरे संस्कारां में कमी थी, जो मेरी नाड़ नीची करवा दी। अर राकेश बेटा, मैं न्यू नाट्या था तन्नै उस दिन, अक इस छोरी ना पढ़ावे, ब्याह तै आगे नफरा में हो जाऊं, तब ना मैं सारा भूंडा लग गया था। तू के कहती, अक तू बाप सै के दुश्मन है, कहो थी ना, देख लिया होगा आज, मैं बाप था के दुश्मन, इब सोच के देखो तमे। अर तू के कहता, अक बाबू, मेरी बेबे में कमी नहीं है, मेरी बेबे राह जावे है, राह आवे है। आज देख ले वो राह। अर इसने तो के कसर छोड़ी, तेरा ही घर उजाड़ दिया। अरे न्यू भी कौन सोचा, तेरे भाई का घर का नाश करना है ये बीमारी तो। मैं थारा गुनहगार हूँ। ना, ना जी, म्हारा कोई गुनहगार कोनी। मन्नै उस दिन भी यह बात कही धरती, एक दिन पछताओगे। मन्नै मेरे बेबे भरोसा है, म्हारे संस्कारां पे, ठीक है, वा किते गलत नहीं हो सकती, लेकिन थारी नजरां में वा गलत सै आज। अरे जिस दिन तै ले गया हूँ, वा रोण लाग रही है, मन्नै जाणा है, उल्टा जाणा है, लेकिन किस मुंह तै आवां उरै? अर उस दिन मन्नै एक बात कही थी, पहला बात नै तोलै अर फेर बोलै। एक बात बता मीनू, के हासिल हो गया तन्नै, हैं? तेरे भाई ने तेरे तै प्यार कोनी करया कदे? राकेश, राकेश, किसने समझावे बेटा तू? किसने समझावे है? इसने? यो तेरा भाई तेरा मुंह कानी देख देख के जीवै था, अक मेरी बेबे पढ़ जाएगी, लिख जाएगी, पायां पै खड़ी हो जाएगी, किमे बन जाएगी। अर तन्नै तेरे भाई के बारे में किमे भी कोनी सोच्या, न्यू भी कोनी सोच्या, अक मेरे भाई का नाश कर रही हो। एक कम तक नहीं, तलाक तक बात पहुंचण लाग रही, तू न्यू कह देंदी है कि भाई मेरी गलती सै। अर बाबू, मैं तो न्यू सोचूं था, किते पढ़ लिख के ना कामयाब हो जाएगी, ना ताऊ धर्मू की छोरी जला के मार दी, अनपढ़ थी वा। एक बात बताऊं बेटा, आज कहूं मैं, कोई बाप नहीं कहेगा अपणी बेटियां नै पढ़ाओ ना। बस न्यू दिखे ना स्याणी होगी, ब्याह तै आगे नफरा में हो जाओ। ना बाबू, ना। गलती होगी मेरे तै। मौसा। गलती तेरे तै कोनी हुई बेटी, गलती मेरे पे हुई है, और गलती हुई तेरे भाई पे जो तेरे पर विश्वास करया है। मैं भी यही कहूँ। भाई, गलती होगी, माफ कर दे। बाबू, माफ कर दे, गलती होगी। माफ करने के लायक नहीं है तू। अर माफ तो है ना, म्हारै माफी ना मांगे, माफी मांगे उस बहू पे, वा आड़ै आवैगी, मैं ल्याऊंगा धर्म की बेटी बना के। किस मुंह तै जावांगे? हैं? या बात भी ठीक है। नीची नाड़ हो गई अपनी। कोई बात नहीं, वा बड़ा माँ बाप की बेटी है, इज्जत आला घर की है, आज भी हमने माफ कर देगी वा। बेटा। चल बेटा, मैं चलूंगा तेरे गेल। तेरा बाप। बिल्कुल चालो मौसा, लेकिन वे चीज याद है ना, मन्नै के कही थी? अरे मैं तो इब भी कोनी ले आणा चाहूँ था उरै, मेरे बाबू ने घाल्या, बोला एक बार और जा आ, के रहा होगा, समझौता हो जा। लेकिन मैं तो तलाक के कागज लेके आऊँ था, सिर्फ इनकी बात सुन के, क्योंकि मैं उस घर में मेरी बेबे ने भेजूँ कोनी जिस घर में विश्वास नाम की कोई चीज ना हो। और आपने, म्हाने सब तै घणा विश्वास था तो आप पर था जी, और आपने वो सारा विश्वास तोड़ दिया। और आज मौसा वो एक काम तू करण लग रहा है, तेरी बेटी पे विश्वास खो के। नू कोनी होंदा कि भाई हर बेटी की भाई या चीज हो है कि वा बाहर जाके कड़े किसे गेल भाई हांडै फिरै है, सिर्फ 100 में तै एक या दो। या शिक्षा मौसा तू गलत देण लग रहा आज भी। बेटा। वा गलती फेर करा जिस दिन, उस दिन करी तने। मेरी सुन ले, तने सुणी होगी एक कहावत, अक एक भैंस 100 लुआड़ै है। अक गलत कही है? एक भैंस भरी हो और वा पुंजड़ मार दे, सारी लिबड़ जेंगी। मैं उस बात तै कहूँ हूँ, मन्नै गलत कोनी कही है, ठीक है? वो मौसा। कहा अपना लाग रही है मेरे। और चल बेटा, वो बहू ने मैं ल्याऊंगा। बहू ने ले बाबू, कर दे माफ, कोई बात कोनी। बाबू, माफ कर दे, हाथ जोड़ूं। मेरी बात सुन ले बेटी, माफ तो कर दूंगा, फिर इब कॉलेज में कोनी भेजूं। मैं ना जाऊं बाबू, जित कहेगा उड़े जाऊंगी। ठीक है, यो काम मेरा है। चल ठीक सै। हाँ, कर लो काम तो। चल बेटा। चलो मौसा। भाई, गलती होगी, माफ कर दे। मीनू, मैं तन्नै के कहूँ, तू उम्र में म्हारे तै बहुत छोटी है। अर तेरी भाभी ने खूब मनाया था मैं कि इसका एडमिशन करवा दे, पढ़ लेगी, पढ़ लेगी, हम तो इतने कोनी पढ़े, या कामयाब हो जाएगी। मैं भी न्यू चाहूँ मेरी ननद एसडीएम बने, तहसीलदार बने, अफसर बने कोई। अफसर बना दी, वा इसी अफसर बना दी, वा गाड़ी में बिठा दी और पीहर भेज दी तने। बहुत बढ़िया करे मीनू। सबका विश्वास। बहुत बढ़िया करे तने। कौन के क्यों ना करती हूँ? रीता। इसी बेटी तो होती है, मर जावे।